ठाढ़े बानी कब से हम कांवर लेके तब से ठाढ़े बानी कब से हम कांवर लेके तब से चल गईनी काहे दूरी सबसे ए भोला जी चल गईनी काहे दूरी सबसे ए भोला जी चल गईनी काहे दूरी सबसे जाई के बस गईनी गौवा से दूर हो हाँ भइल कंवरियन से कौन कसूर हो जाई के बस गईनी गौवा से दूर हो देवे घर में कब से हम पहिले हाँ सबसे हाँ देवे घर में कब से हम आई बानी कब से बस गईनी काहे दूरी सबसे ए भोला जी बस गईनी काहे दूरी सबसे ए भोला जी बस गईनी काहे दूरी सबसे अइले देवे खरी राजन विवेक हो सुनील बिहारी संगे अइले रमेश हो हाँ देवघर में आइल बड़े राजन विवेक हो सुनील बिहारी संगे अइले रमेश हो पानी व्याकुल कब से हम दर्शन ला तब से हाँ पानी व्याकुल कब से हम दर्शन ला तब से बस गईनी काहे दूरी सबसे ए भोला जी बस गईनी काहे दूरी सबसे ए भोला जी बस गईनी काहे दूरी सबसे ठाढ़े बानी कब से हम कांवर लेके तब से चल गईनी काहे दूरी सबसे ए भोला जी चल गईनी काहे दूरी सबसे ए भोला जी चल गईनी काहे